गुंडा तोरे लड़के के 10 गो यार रे बनावल चाहे हमरे लड़के के भता रे ई मकसद तोर कबो पूरा ना होई। सुन ना मुंह देखे के ना गाना मारे के ओकरे सपना देखी हमार लड़की बता रे के आज तू अरे बाबू कटरीते हमरे लड़के बथु के बेरे अरे सोनम से तो के डूब मरे के चाही खर्चा चलल तले रहे दमाद रे अब बुरा भइल लोगवा के जनले के बाद रे अब ना बुरा भइल बा जब दुनिया जान गेल त आय हाय हाय खर्चा चलाई का उ मुत पिया ना हमरे घर के तरकारी आती है ना हमरे घर कमाए वाला लोग नहीं के ओही में ओगते रुपया पैसा हमरे घर के खर्चा चलला का कौन रंडिया करस रे झूठे में दोनों के मती माराइल बा कोर्ट मैरिज के ई फोटो आइल बा देख भाई तोर लइक नहीं हो है चिन भाई तोर लइका परछाउन करल चाहत लुस ना त अरेंज मैरिज के तैयारी करलस समझिन जी आई जी तैयारी कर रही था हां ते में भलाई बटे सुन सुन सुन